मुख्यमंत्री भूपेश बघेल जांजगीर म आयोजित रोहड़ी गौशाला के शुभारंभ कार्यक्रम म होइस शामिल। संत मन ले आशीर्वाद लेके मंच म लगे कुर्सी ल छोड़ जमीन म ही बैठिस सीएम बघेल। जयपुर म महंगाई के खिलाफ होवइया महारैली म शामिल होए बर 2000 कांग्रेस कार्यकर्ता मन होइस रवाना। पीसीसी चीफ मोहन मरकाम हरा झंडा दिखा के कराइस ट्रेन के रवानगी। निकाय चुनाव के 123 प्रत्याशी मन ल निर्वाचन आयोग कति ले नोटिस करे गइस जारी। व्यय लेखा के जांच बर 1346 प्रत्याशी मन ल बुलाए जाए म 123 प्रत्याशी रहिन अनुपस्थित। रायपुर म ओपीडी सेवा के बहिष्कार के संग रेजिडेंट डॉक्टर मन के हड़ताल होइस स्थगित। सरकार ले मांग म विचार के भरोसा मिले के बाद डॉक्टर मन लिहिन फैसला। मांग पूरा नइ होए म 16 दिसंबर के बाद फेर करही हड़ताल। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर जोन के सीआईसी सेक्शन म तीसरा लाइन ल जोड़े के काम के चलत 14 ले 22 दिसंबर तक कई एक्सप्रेस अउ सुपरफास्ट ट्रेन के परिचालन 8 दिन तक रही प्रभावित। लोगन ल यात्रा म करे ल पड़ सकत हे परेशानी के सामना। निकाय चुनाव बर कांग्रेस के घोषणा पत्र जारी करे के बाद भाजपा करत हे लगातार वार। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कांग्रेस के घोषणा पत्र ल बताइस छलावा। खरसिया म लगातार होवत चोरी के वारदात ले मंत्री उमेश पटेल दिखत हे चिंतित। चोरी ऊपर नकेल कसे बर मंत्री उमेश पटेल बड़का पुलिस अधिकारी मन संग बैठक कर दिहिस आवश्यक दिशा निर्देश। राजधानी के जंगल सफारी म 4 बछर ले जादा समय तक राज करे के बाद प्रियंका नामक शेरनी ल शुक्रवार के भेजे गइस मैसूर जू। प्रियंका के बदला मैसूर जू ले जंगल सफारी ल देहे जाही एक जोड़ा वाइल्ड डॉग। बेमेतरा जिला के नांदगांव म आदमी मन ले भरे पिकअप अउ ट्रैक्टर म होइस भिड़ंत, तीन लोगन के होइस मौत, आधा दर्जन ले जादा होइन घायल। खैरी गांव के कार्यक्रम म सम्मिलित होके वापिस लहुटे के बेरा होइस हादसा।